सोना जैसे दिल, मोर हार्ट बीट बढ़ जाथे, अउ बहुत कुछ गाना हे, लाली लाली तोर लुगरा, जेन काफी ज्यादा लोगन मन ह पसंद करत हे। ये है कि भाई, एमे जो अंजलि चौहान है, सबसे ताबड़तोड़ अगर ओकर काकरो एक्टिंग है, तो अंजलि चौहान के आपके रोंगटे खड़े कर दिही, इतने टाइप। तो हे, जय जोहार संगवारी हो, लकर धकर तो मैं पहुंच गे रहे हूँ प्रभात टॉकीज। अउ इहाँ मैं देखे संगवारी हो मोर छइयां भुइयां 3, मोर छइयां भुइयां से हटके म अलग भाग अउ मस्त हट सुनील सोनी, सीजी सिंगर अउ गायिका कंचन जोशी अउ इखर मन के गाना हम सोना जैसे दिल, मोर हार्ट बीट बढ़ जाथे, अउ बहुत कुछ गाना हे, लाली लाली तोर लुगरा, जेन काफी ज्यादा लोगन मन ह पसंद करत हे। मोर छइयां भुइयां फिल्म के गाना हरे संगवारी हो। ड्रामा, पारिवारिक, एक्शन, हर चीज फिल्म, माने कि ये फिल्म म अलग दिखाए गए हे। मोर छइयां भुइयां 3 फिल्म म जोरदार हे। स्टार कास्ट मन के बारे में बात करे जाए, जैसे एमा तो सबसे पहले मैं बात करना चाहत हूँ मन कुरैशी, एमा जेन ह बहुत बड़े किरदार निभाए हवय फिल्म म, अउ एमा राम के रोल भी हावय संगवारी, जेन पुलिस बने हावय, अउ एह एक ठन नया लुक म दिखे हावय फिल्म म, तो ओला देखे बर झन भुलाहू संगवारी हो। अउ एमा दीपक साहू, जेन ह अब्बड़ अभी लगातार फिल्म बनात आवत हावय, तो आप मन भी आहू संगवारी हो मोर छइयां भुइयां 3 फिल्म देखे बर, बहुत ही जोरदार फिल्म हे। अउ चारों मुड़ा प्रभात टॉकीज के देख सकत हो संगवारी, पूरा हाउसफुल चलत हे फिल्म ह, पूरा भीड़े भीड़ हावय, पूरा गाड़ी मन माढ़े हावय। अउ एती पोस्टर मन पूरा लगे हावय, देख सकत हो ताबड़तोड़। छइयां भुइयां 3 एक अलग ही कंटेंट म, अउ लोगन मन ह भारी पसंद करत हावय। अउ फिल्म के भी देखू, अउ पब्लिक मन पूरा आवत हे अउ जावत हे, देख सकत हव पूरा सब पब्लिक मन संग। अउ पब्लिक के रिव्यू देखेन, बहुत ही जम हे कहत रहिस फिल्म ह मोर छइयां भुइयां। तो संगवारी हो, देख सकत हव ताबिर, जेन समाचार। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हाँ। धन्यवाद भाई। तब भैया अभी फिल्म देखे बर आए मोर छइयां भुइयां, कैसे लगा? हाँ, मैं ह नहीं भैया, मैं ह प्रीमियर में आ रहे हूँ, ओकर बाद घर चल दे रहे हूँ। खाना ना खा के अभी आऊँ और पब्लिक रिव्यू मोला भी लेना रहिसे। पिक्चर बहुत ताबड़तोड़ बने हे भाई। हाँ। और जो 2 रहिसे, ओकर बाद जो कहानी आगे बढ़े हे, वो कहानी के अंदर कहानी हे, मतलब दो दो क्लाइमेक्स आप मतलब देखिए, बड़ा मजा आ जाए, मजा, अपना गाना वाना, डायलॉग वायलॉग बड़ा जोरदार हे। तो भैया, फिल्म धूम मचावत हे, हाउसफुल भी चलत हे। हाँ, पहला ही हाउसफुल रहिस, वो भी पूरा देखना, पूरा ताबड़तोड़ भीड़ लगे हे और दंदनाक पूरा भर जही, लगत मोला तो। हाँ, और गर्मी भी बहुत हे भैया। अरे, भयंकर गर्मी, मई के महीना हे, आजे भारी गर्मी लगत मोला तो। हाँ, ताबड़तोड़ फिल्म ह। जी, जी, अच्छा, अच्छा लग, चलो भाई, गाना पिक्चर ही बढ़िया हे, कहानी वानी जोरदार हे। हाँ, दीपक। एक आध ठन गाना सुना देन भैया। मोला तो यार गाय ल नहीं आय, वो एक हार्ट बीट वाला, मोर हार्ट बीट बढ़ जाथे, वो गाना मोला बहुत पसंद हे असल में। अच्छा। मोला बहुत सुना, जब तो गाना है, अब्बड़ सुनथों मैं। हाँ, वो गाना पर्दा में अच्छा लगथे, वो गाना गाय ल तो आय नहीं भाई, गवा मत मोर से, है ना? सर, हाँ। जी, ठीक है भाई। एक आध ठन बता दो कुछ राज सर फिल्म के बारे में। नहीं, अब सब राज तो नहीं बोल सकन। ये है कि भाई, एमे जो अंजलि चौहान है, सबसे ताबड़तोड़ अगर ओकर काकरो एक्टिंग है, तो अंजलि चौहान के आपके रोंगटे खड़े कर दिही, इतने टाइप के ओकर एक्टिंग है। क्रांति दीक्षित जो है, वो इतना क्रूर रोल करे कि ओला पब्लिक गाली दिही, और विलन के रोल ना ऐसे ही होना चाहिए कि पब्लिक ओला गाली दे। हाँ। तो एमे क्रांति दीक्षित कामयाब हो गए। अगर पब्लिक कोई बोलथे यार, ये यार कमीना है, मान लो किरदार ला, तो वो किरदार हिट हो गए, तो अच्छा है, ओकर बढ़िया जोरदार है। हाँ। और जो ऋचा दीक्षित है, हमारे भोजपुरी के हीरोइन, हालांकि वो प्रीमियर में नहीं आए है, कमाल के काम ओकरे बहुत जोरदार है। पहली बार वो मतलब डेब्यू करे है, है ना? इशिका यादव के काम इतना बढ़िया अच्छा है। हमें, हालांकि इशिका यादव बहुत सारे पिक्चर में है, लेकिन अभी एमे निखर के सामने आ गए है, है ना? लक्षित झांझी भी कई फिल्म कर चुके हैं, लेकिन लक्षित में जो रोल है, जो टेम्परामेंट है, वाह भाई वाह, शुरू से आखिरी तक बड़े कड़क है, वो बिल्कुल जोरदार है। सर, मोहित सर के माने निर्माता छइयां भुइयां के, ओखर बारे में का बोलना चाहत? माने सतीश जैन, भुला गे रहेंव। नहीं, सतीश जी के काम का है ना, बहुत बारीकी से वो काम करथे। हाँ। एकर उदाहरण आप ला बताता हूँ, शायद कोई समझ पाही। एक पिक्चर में एक सीन है, तो कौन से पेपर लाथस रे? तो भास्कर, नवभारत, कल से पत्रिका डाल देबे, एक सीन है। हाँ। तो वो सीन ला सतीश जी हा तीनों संपादक के पास भेजिस कि भाई आप, मैं अपनी पिक्चर में ये सीन को शूट कर रहा हूँ, आपको आपत्ति तो नहीं है, परमिशन दीजिए। हाँ। तो ओमन परमिशन भी दिस। तो ये इतना बारीकी कौन सोचथे इतना यार? ये आपने छोटा सा उदाहरण बताया हो कि सतीश जैन ऐसे निर्माता निर्देशक है, हाँ, जो बारीक से बारीक चीज ला सोच सोच के काम करथे। हाँ। जब वो दादी हा दौड़ के आत रहिथे पैदल, तो ओकर पैर में खून लग जाथे। एक सीन खट से दिखाए कि थोड़ा सा खून, यानी कि वो पब्लिक समझ में आ जाए कि वो महिला जो है दौड़ के आ रही कहीं से और इतना नंगे पाँव आई कि खून निकल गया। ये छोटे छोटे बारीकी है, कोई ओला पार पाना मुश्किल है। ठीक है सर। तो संगवारी हो, भुलाहू झन, मोर चैनल के नाम देख सकथा, मोहन साहू ब्लॉग। आप मन ला डेली नए नए कंटेंट से रिलेटेड वीडियो देखे बर मिलही, त भुलाहू मत, सब्सक्राइब करू, ठीक है ना?